आ चुटकुलो पिंटू अब कहत रहे तो हमारे चुटकुला हमारे मंच पर तहनो के लाज नहीं खेला माने भैया तारा मुंह में लाज नहीं खेला गड़ियों में लाज नहीं खेला रहे के चाहिए लाज लागे के चाहिए आँखियों में लाज लागे के चाहिए ताकत तो तारा दिक्कत होके के चाहिए अच्छा जब ब्यास बढ़ले बड़े ब्यास बढ़ले बड़े आ इनके चुटकुला यही मंच पर हम कहत गाना बजाना इनका में दोस्त नहीं है ना गाना बजाना के रोक दूसरा मोड़ कर ले चल जला पब्लिक के माहौल देख के गाना बजाना करब तब बुझाई कि चली हम मार्केट में बानी अल्लाह तो हम खूब निमने गाई भैया आ लोग के अच्छे ना लगे तो हमरा जे ओइला से फायदा कोनो फायदा नहीं हेतला लोग रुपया खर्चा कइले बा काहे खातिर सिवान जिला से आतारे के कुशीनगर जिला से बुलावल गइल बा अब के कुछ तनी मनोरंजन के साधन रह सब बनो अच्छा अच्छा बात कहो ना जी ई ना हो के चाहिए अब तो चुटकुला कहले बड़ तो हम जवाब देब नु भैया जवाब देब नु लेकिन देखिए नु देख ली कि जहां माता बहन सब बैठल बनी माता बहन होखी तो माइक तनी हटाइयो देब तो लोग इतने दूर के लोग सुनी अरे माता बहन सब चल गइल बाबू मर्दा मर्दी होखे एक तल चले का कहतनी सब है बोली ठीक है रही तो दांते चियार दिए हेलो अरे मर्दे मर्दी होके मौगन के कार्यक्रम ना होके तो देखी हम जानते बिहार के कार्यक्रम होता एकदम बिहार जो सोई नहीं मौगन के कार्यक्रम होता अच्छा ठीक बा रोवा माइक धर दे हमरे इनके सफर आई दिया मन के चली हमनी के तो कहवा देले हां ले भैया तनु माइक ले टाइट बोलता हूं ठीक बोलता अथी ई तो का कहले बेहुदा नु कहवा देला कहीं भैया तनी हमरे बात पर ध्यान दी ए भैया ई कहीं ना कहीं रोवो अपमान करा देले हां कहवा के न तो सकल से मान के चली ई सब विद्वान के नगरी हो है ना आ कहीं ना कहीं बेइज्जती करवा देले एगो चाचा रहनी हमरो के बेहुदा कहवैला आई बॉल बस्ती कहवा देले आई अपने के कहवैबो कइले एगो चाचा कहत रहनी आ कि उ काहे के कहवावत रहे उ ना कहवावल जा बेहुदही वाला काम तो उ लोग करता ए पर ध्यान दी वही मुंह से एक बार पाहुन ना कहवा देला ए पर ध्यान दी तू क्या कहबा क्या कहबो हां यही कौन नहीं है ए महाराज जिनका व्यवहार बदला नहीं विचार बदल कर क्या होगा जिस देश का भूमि बंजर है तो फाल बदल कर क्या होगा जिस रेडियो का स्पीकर खराब है तो तार बदल कर क्या होगा आज जाओ ना मेहरारू के चरित्र ही खराब है तो भातार बदल कर क्या हो देखी तो अरे अभी तो मोने पड़ गई यही ना देखी नू एगो इनके जो बाघ रहे अच्छा चिटकुला का जवाब दो तो दे तनी तरह इनका जो बाघ रहे भैया आ हुनके जो बाघिन रहे जंगल में ये लोग घूमत रहे तो एगो सियार आई कल रे अपना के बाघे समझले भाइयो है सियारा से पाला परबे नु गाथनाथ के मेला दिखा दिए अरे महाराज बघिनिया कहते कि हां यही जे रही हमर मुहनी हरी आ सियारा लाल कारता बाघवा मुर्घोइस खाली मुंह बनौले चुपचाप बैठल एकदम फिर सियारा एकदम लाल करतक रे आओ अपना के बाघे समझल आए तर ऊपर ध के चर में फाड़ दे बघिनिया कहते कि सुनो यही जे मौगाई ना ध जो हम सियारा चिल्लाता अब जाने कि बाघवा के छोड़ के सियरिया लागल लखे दे बघिनिया लागल सियारा के लखे दे लखे दो कुछ दूर गइल सियारा बड़ी चलहाक रहे एगो बोमा बुझी ले सब बोमा पुल वाला हां पुलिया अब पातरे रहे सियारा ओ पुलिये में ढूकी गइल
अब जाने कि बघिनियो सोलच की इनका कहीं में झपेटी हाँ। बघिनियो जहाँ जेगा ढुके चहलो बघिनिया के आधा देहिया फंसी गई। अब सियारा ओने से घूम के आके का हो? बाघिन राम के लागल का ए महाराज अरे यार धीरे धीरे यार थोड़ा झटका दे, कम मारो यार। लागल काम माल है। हाँ फिर केहू ना बघिनिया अपन देह सिकुड़ा के आ ओने से चलल बिया बकवा कहता कि तब रे अरे हाय हाय अरे अब बघिनिया जान जाए कि नजर में बाघवा से नजर मिलावत बिया ना ना बघिनिया कहलस कि हां तू रह घरे जा हमरा के भेज देला बाघवा कहता सुनू जॉन सियारा आज तोरा साथे कोइले बानी हाँ। आज 3-4 दिन पहले हमरो साथे यही में कोइले हम तो चिल्लात रह के रहे दे तब तनी दिखाई तो बबुआ